स्वागत बाटे हमार आज के ब्लॉग में। तो हम आज जा रहल बानी मंदिर और आज बाटे 22 जनवरी 2024। तो रउआ लोगन के पता बा कि आज कथी बा, राम जी के स्वागत बा। तो आज हमनी जा रहल बानी मंदिर और रउआ लोगन एंड तक जरूर देखें तबे रउआ लोगन के मजा आई। हाँ, तो हम मम्मी के साथ और मतलब आसिया तो नहीं जा, काहे कि उ बगड़ा बहुत बड़का। इससे पहले सब केहू मिल के बोलल जाओ जय श्री राम। और के पूजा कैले बा, आज के नहीं के पूजा कैले जरूर बताएम कमेंट में। हाँ, छुपाएम ना, काहे कि हमरा पता बा रउआ लोग बहुत बड़का आलसी बानी। मने कहे के मतलब हमहू आलसी रहनी, लेकिन आज के दिन में नहाए के बा, ठीक बा, नहा के पूजा तो करे के पड़ी। तो चली अब हमनी चल जाओ मंदिर, चली स्टार्ट कर। अब हमनी हवा हवाई पे बैठ गए बानी सन और फुर देना उड़ के पहुंच जाए मंदिर। आजो के दिन में मम्मी हमरा के डांट देली। बताई एक कुली ठीक बात बा? लइका सन केहेंगा डांटल जाला है बरस बरस के दिन। वाह, इनु कहल जाला भगवान जी के स्वागत होता। पूरा जगह एकदम झंडा लगा देवल गइल बा। वाह, बस अब जल्दी से भगवान जी से मुलाकात हो जाओ। कि मानी चाहे ना मानी, लेकिन हम ही जरूर माने कि रउआ लोग बड़ी कंजूस बानी। बताई तो इतना ठंडा में हाथ नहीं निकाल जाए कंबल से, हाथ निकाल के जल्दी से लिखी जय श्री राम। बाप रे बाप, एउजन पूरा भीड़ लागल बा। हमनी पहुंच गए बानी कृष्ण जी के मंदिर और गेट अभी बंद बा। लोग के तरह देखते बानी कितना भीड़ लागल। एउजन हाला हाला हो गया कि मोबाइल चुरा के ले जाता रहसन। हमरा तो ई समझ में ना आवेला एक नी पूजा करे आवेला सन कि मोबाइल चोरी करे आवेला सन। हमरा बुझाई रहे कि प्रसादी फ्री में मिली, लेकिन नहीं जान लैला के बाद पता चल कि बाप रे बाप बड़ी महंगा बा। लेकिन चली हटाई, अब भगवान जी के दर्शन करे आयल बानी तो प्रसादी तो चढ़ाई के पड़ी। बहुत लोग बहुत दूर दूर से आए रहे भगवान जी के दर्शन करे। इतना भीड़ रहे नु कि लाइन बना के अंदर जाए के पड़ल। ऊपर से मम्मी कहत ले रे मोबाइलवा अंदर रखना, चुरा के कोनो ले जाई, बस वीडियो बनावत रह जाई, पूजा कर जा तक करही के रहे। लेकिन वो लोग इनके दर्शनों तो करावे के रहे। इमे हम भुलाइयो गए तो मम्मी मोबाइल से हमरा के फोन करके बुलावत ली कि रे केने बारी से हमार हाथ पकड़ के बैठल रह। एगो बहिन हमरा मिल गईली, सब्सक्राइबर रहली हमर। बोलत लिए कि ये भीड़ से तनका निकलेम तो हमरा से बतियाएम। अब का करी, इतना ना भीड़ रहे कि हम वही में डुगुर डुगुर के चल गईनी कहीं और, तो हम ना मिल पैनी उनका से। ओगला हमरा बुझाता। ई देखी फूल के सजा के राम जी के तीर बनावल गइल बा, राम जी के फोटो बनावल गइल बा। मंदिर में तो सुबह हमेशा रहेला, लेकिन आज मंदिर में 4 चांद लाग गइल रहे। फोटो देखा तनी हमरा पीछे राम जी के, ओई जन ऐसे फोटो खिंचवात रहे, बुझात रहे कि मने लॉर्ड जी सन एक में बात रहे एकदम कि राम जी के उठा के ले जाइलो अपन घरे। सोचने की हमहू एगो खिंचवा लेतनी, लेकिन धक्का मार के हमरा के बाहर गिरा देलो सन। हम दूरे से भगवान जी के दर्शन ले लेनी। ऊपर से हमरा के मम्मी बुलावे लगली, रे छोरी चल ना रे चल। ओने मोर के पंख बेचाता, वो खरीदे के बाद चल। सोचले रहनी है कि आज हनुमान जी के मंदिर भी जाए पूजा करे, लेकिन का कहीं इतना ना भीड़ लागल रहे कि यही जान हम पूरा समय निकल गई। पता ना कहाँ से एगो लड़की आ गई हमरा पास, बोले लगल कि अपन मोबाइल बचा के रखी, हमार मोबाइल चुरा के ले गइल सन। अंग्रेजी में भानत रहे तो मम्मी बोली रे का उंटू पंटू करके चल गल बिया रे। तले हम बोलिए मम्मी नीमन चीज बोल रखिया कि मोबाइल छुपा के रखेला, तू तो समझते नहीं मुंह बनावे लगे। देखिए जन चप्पल के सेल लागल बा, ये मौका बा लेके निकल ली। पहले ही बता देले बानी। हाँ, एक बाद हम ना बताएम, ई मत बोलेम कि छौरी ना बतैलक कि हमरा के चप्पल के सेल लागल बा। हवाई खोजलो मुश्किल हो गइल बा, का बताई। हवाई मिल गइल बा, अब हम जा रहल बानी अपन घरे। तो दियो नु जलावे के रहे तो हमनी दिए खरीदे चल गइल बानी सन। तो हिती दिया बनैले रहसन, ऊपर से इतना महंगा देत रहसन। चलो कोनो बात ना, आज तो दिया जलाई के रहे तो हमनी 25 गो दिया खरीद लेनी आ चल देनी अपन घर। इसे आवतनी घर तले हमरा गलिए में एगो मंदिर बा, ओई जन प्रसादी बनत रहे पूरी और सब्जी, तो हम वही में से ले लेनी और चल आनी अपन घर। बड़ा नीक लागल। हमरा से रहल नहीं खेजात, प्रसादी इतना नीक लागत कि का बताई। ई ली रउआ देखी हमनी के देश के प्रधानमंत्री बैठल बानी पूजा पे भगवान जी के प्राण प्रतिष्ठा ला। इस तरह रउआ लोग पूरा लाइव देख लही हो के कुछ लोग तो जन गइल बा, कुछ लोग ना जा पाइल तो अपन घर से ही देखलक लोग लाइव। चली एक बार फिर से प्रेम से बोलल जाओ जय श्री राम और मिलल जाओ फिर नेक्स्ट ब्लॉग में। चली